अस्सलामुअलैकुम। मिशन वॾी न्यूज़ नेटवर्क में भली कार रिपोर्ट कंदा हलूं। जिते पखी तोड़े इंसाननि जो जियापो पाणी आहे, उते मुंहिंजे शहर मिशन वॾी जी दर्दभरी कहाणी आहे, जंहिंजी वाटर सप्लाई स्कीम 13 सालनि खां बंदि पियल आहे। रहवासी ॾोराहनि इलाइक़नि खां पाणी भरण ते मजबूर आहिनि। चूंडियल नुमाइंदनि जी बेदानी सबबु इंतज़ामिया जी नाअहली सबबु मिशन वॾी जा रहवासी हेपाटाइटिस B-C तोड़े मुख़्तलिफ़ मर्ज़नि में वठी चुका आहिनि। मिशन वॾी जे शहरनि जो इहो मुतालबो आहे त चूंडियल नुमाइंदनि खां ज़िले इंतज़ामिया खां फौरी तौर ते वाटर सप्लाई स्कीम बहाल करे मिठो ऐं साफ़ पाणी मुहैया कयो वञे। मिशन वॾी न्यूज़ नेटवर्क